तो का हाल बा भाई लोग। तो उम्मीद करो तुम लोग सब बढ़िया में जा रहे सब। हमारे चैनल पे नया बनी तो सब्सक्राइब कर लीजिए। तो आज हम बतला वाला बनेंगे ट्रेंडिंग स्टार खेसारी भैया के बारे में। तो खेसारी भैया के अभी 2 घंटा पहले शॉर्ट सॉन्ग एकदम रिलीज भइल है, बदनाम हो जाई तहरे से। एकदम खतरनाक गाना बा मर्द लगे। शॉर्ट सॉन्ग एकदम डेंजर निकलल बा, डेंजर एकदम। जौन कहाला नु शॉर्ट सॉन्ग आ रहल बा खेसारी भैया के एकदम महाराज पूछी मौन खेसारी भैया के कितना गाना एकदम जबरदस्त बा मर्द। शॉर्ट सॉन्ग बदनाम हो जाई तोहरे से एकदम खतरनाक बा मर्द लगे। का कोई बतिया मर्द, पवन सिंह का बतिया, पवन सिंह के सब का जना बतिया है, रितेश पांडे सब कौनो जना मर्द नहीं खल खेसारी भैया के। मर्द व्यू के बात करो, व्यू की तो एकदम गार्दा जाता मर्द। 1 घंटा में 1 मिलियन व्यू गइल बा मर्द। एकदम दर्दनाक मर्द लगा। का करबो, व्यू व्यू जितना जाता ना उतना पवनो सिंह के आ रितेश पांडे के कौनो जना लोग के ना मर्दे जात हुई जितना खेसारी भैया के व्यू जाता। व्यू के दबावे वाला अभी कौनो जना हल ही नहीं मर्दे। खेसारी भैया के दबा देबो लोग तो हनिया लोग के बस के बात बा मर्द। मार्केट से गिरा देबो खेसारी भैया के, बदनाम हो जाई तोहरे से मर्द लगे। एकदम गाना आइल बा जौन तरीका से नु एकदम डेंजर बा मर्द लगा। बुझाता काजल अगवानी पे गइले बने खेसारी भैया। एकदम धांसू गाना मर्द लगा। खेसारी भैया के दबा देबो लोग है मर्द। खेसारी भैया के तहनिए लोग के बस के बात दबावल उहे नु कहतनी मर्द। अपना आप के बड़ा का ब्यास बुझतड़ा लोग। है एगो काजल अगवानी भी आई का कहती हमारा कुछ बुझाते नहीं के मर्द। अपना के बड़ा का एथी बुझतिया, ई ऐश्वर्या राय बुझतिया मर्द। कह दे खेसारी भैया एकरा बस के बात नहीं खे तारा के दबावे के, ठीक बा। पवनो सिंह के बस के बात नहीं खे। काहे ना कौनो मर्द कौनो जना हो खस हम लोग के बस के बात दबावल मर्द तारा के। खेसारी भैया यही तो ट्रेंडिंग स्टार मर्द, हिट मशीन मोय मर्द स्टारे बने। खेसारी भैया के तोहर ही लोग के बस के बात मार्केट से गिरा देबो है मर्द। बदनाम हो जाए तोहरे से मर्द। तोहरे से एकदम गार्दा गाना आइल बा मर्द लगे। गाना के जवाब नहीं खे का हम कही मर्द। व्यू व्यू के बात करो तो एकदम डेंजर व्यू जाता मर्द। 1 घंटा में 1 मिलियन से बेसी व्यू जाता। व्यू के दबाव वाला अभी कौनो जना नहल ही नहीं मर्द। काहे ना पवन सिंह हो चाहे कौनो मर्द लगा हो खसलो कौनो कलाकार सब जना गिरावे पे लगल मैं खेसारी भैया के। तो खेसारी भैया गिरी है ना लगले में आवत छठ हमारा तो काल ना तो परसों छठ एकदम रिलीज हो रहा सबके बीच में मर्द। डेंजर एकदम शूट होता छठ होके। खेसारी भैया के दबा देबो लोग मर्दे। अपना आपके बड़का ब्यास बुझता लोग। ब्यास ना तो मर्द तो हम लोग के धलास बड़ा लोग बैक मर्दे। खेसारी भैया के गिरा देबो उहे न कहतनी तोहरे दिन हो गइल बा। मर्दे खेसारी भैया तो अभी तो हम लोग ले